बेलखणी, के है यो? क्यां तै भई माँ? क्यां तै भई माँ, के चपे दिया यो? इसे सुथरे गोबर पाथणा चाहिए, जो दूसरे नै भी बिटोड़ा इसा सुथरा चकाचक लागणा चाहिए। क्यां तै बिटोड़ा कै माला घाल ली के कोई? मन्नै तो जिसा आवै था जिसा काम कर दिया। माला घालण की बात ना सै, चार लुगाई देख लें ना तो सराह्या करैं सैं। फिर माँ, जिसा काम आवै करण लाग रही हूँ, तम बता दो, उस ढाल कर लूंगी मैं तो। रेखा नै के बेबे मैं काम की कहूँ सूं, अर फेर भी चार लुगाई बड़ाई करैं सैं उसकी, अक बेबे बहू के ल्या री सै, बहुते तो सुथरी अर बहुते सुथरा काम करै सै। माँ, बहुत अच्छी बात है, लोग उसकी बड़ाई करैं, अर मैं भी उसे ढाल काम करण की सोचूंगी, मेरी भी बड़ाई करैं लोग। तेरी बड़ाई करेगा जूत, तन्नै तो मेरे छोरे की किस्मत फोड़ दी, अड़ंगा, के बेरा कड़ै करम में धरी थी पापण। माँ, इतना क्यों कह्या करै? सारा तो घर का काम करूँ, मानूं मन्नै सफाई तै कोई काम कोनी करणा, तो सिखा द्यो तम। हाँ, ओड़ बड़ी ऊँटणी ब्याही आगी, अर इब इसनै काम सिखा द्यो। क्यों म्हारी जमा जड़ तै ना कटवा के रखी तन्नै? के हो गया? के हो गया? अरे ये देखिए गोबर, अर देखिए, यो बिटोड़े का हाल सै। अरे कुत्ता बैठा, वो भी पुंजड़ी मार के बैठा है, अर उसका भी मैल ना उतरा आड़ै। तो फिर माँ, गोबर में तो गोबर ए पड़्या पावैगा, और के पावैगा आड़ै बिटोड़े? क्यों भाई, वा तेरी भाभी भी आ रही सै, इसा सुथरा काम करै सै, जमा मुंह तै बोल रहा है। माँ, वा कड़िया नै इसमें सेंट मार दी नै, न्यू उसका पड़्या पाया करता, न्यू इसका पड़्या। तू एक कानी की बड़ाई मत ना करया कर, ठीक सै? मैं भाई या ए बात कहूँ, जो उसनै करया है तो उसकी बड़ाई होण लाग रही है, इस तै के मेरी आँख लाग रही है भाई? ना जी, उसकी के गलती है? गलती तो सारी मेरी है। अर माँ, मन्नै कदे घरां काम कोनी करया, जद ज्ञान कोनी, पर इब नी कदे शिकायत का मौका कोनी देऊं। रहण दे, दे राख्या शिकायत का मौका, हजार बार कहे या बात, या ए बात आ जा है, आगे मौका कोन द्यूं, आगे मौका कोन द्यूं, उतरे अगला मौका ए कोनी आंदा। कोई बात कोनी माँ, आगे ध्यान कर लेगी। एक काम करै, चाल एक बार वो अलमारी में कागज काढ़िए, उसकी चाबी कोन पाई मन्नै तो। ठीक है। या काढ़ देगी अलमारी में तै कागज, अर जिबे लिए बेटा, इसके जामेड़े पैर ए ना चाल्लैं, न्यूए हांडेंगे घिसड़दे। आए माँ, तेरे तो पोता पोती होंगे। हाँ, मेरे पोता पोती है भाई, जिबे तो मन्नै दुख सै। दुख क्यां का है माँ? तू अच्छा बोल बोल, हैं? अच्छी अच्छी बात सिखाई ना, इतनी समझा दी ना, तो कोई बात कोनी है, यो खंडा दिया ही तो इसनै बड़ा संगवा ले। हाँ रे भाई, मैं तो फिर समझाण में, सिखाण में मेरी तो जिंदगी वाह होगी फिर। अरे मन्नै भी कदे न्यू सुख हो, कदे न्यू होवै, अक ले भाई हाँ कर लेगी, विश्वास हो जाए। आज मनमाना मरगी तो तड़कै दूसरा दिन, अरे फिर आड़ै तो न्यू हांडेगा देसर का दुल रही है। कोई बात कोनी माँ, तू तो एक बात नै लेके खड़ी हो जाए। भर लिया के पाणी? नलके ना आए, चला के देखी थी। इन्हें लपेट के धरूं, फेर आओगे फेर देखूं ना ताड़। आना तो चाहिए था पाणी आज। बेरा ना के बात हुई, ना आया। वो तो ठीक सै। एक बात और थी यार। हाँ, बोलो। मेरा तो बुलावा आ गया यार, पर जाणा पड़ेगा। इब तो 13-14 दिन रह रहे हैं आपकी छुट्टी के, इब तो पहला बुलावा आ गया। यार, घर की कंपनी में काम थोड़ी ना करूँ हूँ, सरकारी नौकरी है। अर या नौकरी तो इसी है, के बेरा छुट्टी लेके आंदा हो अर हालात इतने खराब हो जा, राह में तो उल्टा जाणा पड़ जा। कोई ना, तो मैं भी कर लूँ अपना बैग पैक और मैं भी चालूंगी। के घरां छोड़ना है? घरां क्यों, आपकी गेला चालूंगी। मेरा एकली का कति जी नहीं लागता अड़े। अरे यार, इब्बे मेरा ही कोई ठिकाणा कोनी। एक बात बता दे, मैं ओड़ा यार, म्हारा क्वार्टर बेरा कुकर है, ओड़ा 15 जणे एक में रहवां हां। ना, ना बेरा, बड़ा न्यारा क्वार्टर ले लिए, प्राइवेट ले लिए, पर मैं तो चालूंगी, मेरा कोनी आड़े जी लागता। यार, नई जगह पोस्टिंग आई है, ओड़ा इब्बे जांदी ए कुकर हो जाओगा ये सारा सिस्टम है। तो फिर कद हो जाओगा? कितने दिन होगे मन्नै थारे ती कहती नै? थारे बिना कौन है बता मेरा आड़े? अरे, उरे कौन कोनी, सारे घर के रहे, माँ बाबू रहे, भाई रहे, अर वा के नाम है, भाई वाली बहू रही। पहली तो तेरे आई थी ना, तो तेरे सारे जी लागेगा यार। देख, तू एक महीना डटे है, फिर 6-7 महीने नहीं आता। तो मेरी बात सुन, मैं ऐसा कर लूंगा, मन्नै ओड़ा जाण दे, मैं ओड़ा सारा बंदोबस्त करके अर तन्नै मेरा उरा आण तै पहले बुला लूंगा। बोल जा इब तो किमे। ठीक है, तेरे आगे मेरी चाले थोड़ी है, जो तमने करणा है वो करणा ही है। देख, चालण वाली बात तो इसी है भाई, तन्नै बेरा है फौज का काम कर। कोई ना, चल, थारा बैग पैक कर दूं। अच्छा, हाँ, सही कहा है, माँ बाबू तै ही बात करनी पड़ेगी, मैं भी समझाने। चंपा ए, ए चंपा। ले बेटी, या पेंशन ले आया हूँ मैं कढवा की। ठीक सै। हाँ। के बात है? के बात है? कह तो दिया इसका हाथ में। क्यों, के बात है? बहू लियाओगी किमे सूट साट आपके? के तो धरती में टिक रहे हैं बहू के? हाय माँ, पिछली बार तो उसकी दे दी तनख्वाह, इब कहाँ मेरे ती देण आ रहा बाबू, तेरे के दिक्कत है? तन्ने बचत का बेरा न और ने लगा दे है पुलिया में आग, न्यू खर्चण ना कोनी। समझदार बहू होगी, आच्छी बहू होगी, उसने दिए जा करे, तो वा घर में तो एक ए सै फिर रेखा। रेखा ए। एक बात बताऊं, दोनों बहुआं ने बराबर राख ले। बता दी, लुगाइयां में बोलने का तेरा कोई हक कोनी। पिलसण ल्याके दे दी ना, बात खत्म। माँ, किमे सामान मन्ने भी जरूरत होगी, सूट साट मन्ने भी ल्याणे होगे। तेरे तो ही पैसे देके तो कुएं में गेरने सै, अर रेखा ने देवांगे ना तो कदे उल्टे ले लेंगे उस पे तो। माँ, मानू उसका घर आला नौकरी लाग रहा है, फिर काम तो हम भी करते होगे। ये तो बाबू के रुपये है, मान सम्मान तो देवे, तन्ने के डांस हो रही है? बेटी, इस रांड ने बड़सर कोन चालणा, या सदा अड्डी चाली है। तू ये है ना दुबा ताले काम ना करे, के बेरा बुढ़ापा में कोसी बहू टूक देवेगी। मैं नहीं घुसूं, फालतू मत बोले। इनकी घर की जगह घर ने, और उसका देख कितना बढ़िया तो घर सै, कितना बढ़िया आदमी सै, और इनका के सै, नहाण ना खाण का ना, नंगड़ा का है। धन पर ना मरे, संस्कार देख ले बहू के, संस्कारां पर मर ले। इसके संस्कार है? हाँ, इसके। अरे रेखा के सै, यो तो तन्ने परख कोनी घर में कौन बहू ठीक सै अर कौन गलत सै। तू डट जे। ओड़े रह जिए। ठीक है, डट जे। मन को ओड़े ठिकाना बैठ जिए। मन्ने कोनी जरूरत थारे रुपया की, ठीक है ना? मन्ने मांगे। क्यों कलेश कर रहे हो? काम मन दिए कोनी। मैं इनको उठा के डोकरी सिर का मैं पाड़ दूंगी, ओड़े बैठ जा। तू तो के बेरा पाड़ा ही कोन पाड़ा, तेरे खोपरे न मैं पाड़ दूंगा। तन्ने नाश करवा रखा है यो म्हारा। ठीक है। ना म्हारी तो कदे कीड़ी ती काय खुड़का कोनी। बहू कानी आंगली ना करे। कोनी ना ले। आंगली ना करे बहू कानी। मैं बहू का टेटुआ बींच दूंगी। ठीक है। हाँ, बींच देगी तू टेटुआ। और तेरा काम है के सै लुगाइयां का में? जाके तेरी बैठक में क्यों ना बैठा है? मैं पेंशन ले आके मन्ने बहू ती पेंशन दी थी। तन्ने क्यों खोसी हाथ? मेरा हक सै, ब्याही मैं आ री हूँ, बहू कोनी आ री, समझ गया? तेरा हो लिया जितना होना था, ठीक सै। मन को फेर ना करा, चाल जा उरे तै। डट दिए कोनी। मन को चाल मार दूंगा, ले देख लिया फिर। हाथ किसका लगा है फिर? रे हाथ लाण नै इसा शेर कोन तू, करावेगी नाश, इस ढूंढ का नाश करणी। मैं तो के बेरा करवाऊंगी कि ना करवाऊंगी, फिर तू जरूर पक्का नाश करवाओगा इस बन्नो की मेर लेके ना। रे बोई, या के कहे बहू तने, दो रोटी खावे है और सारा दिन थारा आगे आगे काम करे मजदूर की ढाल, और दे दे पीसे। उल्टा हट ले मेरे ते, ना दे दूंगा अड़े इब्बे नगदा, ठीक सै ना? और परा मर ले। बाबू, कोई बात नहीं, मन्ने कोनी जरूरत रुपया की, ना कलेश करो घर में। कोई बात कोनी बेटी, बैंक में खाता में और पीसे पड़े हैं, मैं वो कढ़ा ल्याऊंगा। माँ ने बेरा पाटेगा नहीं, फिर झगड़ा होगा। मन्ने किसी चीज की जरूरत होगी, तेरे बेटे ते मंगवा लूंगी मैं। ना, मैं इसने बेरा ही कोन पटण दूं बेटी, ऐसे दे ही ले दूंगा। और कर ले बेटी काम। अच्छी भूंडी चांदड़ी रांड गल्ला लाग रही है। ठीक सै तो माँ। ठीक सै बेटा। ध्यान रखिए थारा। म्हारा भी ध्यान रखूंगी, और रेखा का भी ध्यान रखूंगी। कर दे बे। हाँ बाबू। जाओ बेटा। हाँ, जाऊँ बाबू। और भाई, जमा भी सोच ना करिए, कदे नू सोची जावे, रेखा नै छोड़ के आ रहा हूँ, के बेरा किस हाल में है। तेरी माँ बैठी है ना, इतना तो टेंशन लेने की कोई जरूरत है कोनी। तो माँ, या किमे कहण की बात सै, जब ताम ही उरे बैठे हो, मैं तो सवा शेर का हूँ, मन्ने कोई चिंता सै ही नहीं। हाँ तो ठीक है, अपने ड्यूटी पर ध्यान दे और अपना काम करो भाई। और तू भी माँ बाबू का ध्यान रखिए, सेवा करिए। चिंता ना करो थम, मैं पूरे परिवार का सुथरा ढाल ध्यान रखूँ। तू नू कह था बेटा, मैं भी नई छुट्टी आया हूँ, आज कुकर तैयारी कर ली? ओहो बाबू, तन्ने बेरा तो है फौज की नौकरी का, कि बुलावा आ गया, थोड़ा जाना तो पड़ेगा। हाँ, जो ये छुट्टी बच रही है ना, ये आगे जुड़ जाएंगी। अच्छा, ठीक है बेटा। हाँ, ठीक सै तो बाबू, हाँ। चालूँ हूँ फिर, नहीं वो बस लिकड़ जाएगी। ठीक सै बेटा। घी घाल दिया के छोरे के? सारा काम कर रखा। सारा काम तैयार कर रखा है मेरी माँ ने बिना कहे। बस फिर तो ठीक सै बेटा, खा लिए की। हाँ। और कोई सा आंदा हो तो फोन कर। तू पहला मेरी माँ ने समझा, मन्ने तो बाद में समझाइए। या पागल हो रही है। हाँ। काचा मन करे, बालक जावे जब राजी हो आ करे। हाँ, राजी हो के भेज्या कर माँ। हाँ। ठीक है बेटा। और भुंडा मुंह नहीं करा करे, बालक जावे जब। बुआ, और हाँ। काम कुम तो ठीक चल रहा होगा? अरे ठीक चल रहा है भाई, गुरड़ री सै गाड़ी। तने बेरा ए सै एक का तो सही कोनी अड़ंगा कित्ते तई, लिपण की ना पोतण की। मैं नहीं घुसूं काम किमे कहूंगी, कराएगी किमे। इसा के कर लिया? बेशरम, तने शर्म कोनी आंदी के? फूट रहे के तेरे दीदे? बुआ, आच्छी बात कोन तेरी है? अरे ये आच्छी ना और के इसकी आच्छी है के? देखिए, ओड़ ते छिट्टे गए सै। देख के तो चलना है कोनी। बुआ, पैर के बेरा किसका तिसल जे, मेरी भाभी की क्या गलती है इसमें? ना भाई, भाभी की क्या ना गलती, सारी गलती बुआ की है सै। देखी कोई टसका सा, जाणू तो इसका कुहाड़ी लागी। फिर बुआ, ठाण की कौन सी बात थी यार? आराम तै भी तो कह सकै थी। भाई नकटी सै, चाहे कितनी ए कह लियो, नू जा सै कानां पर की बात नै, मेरी तो सुणाई ए कोनी करदी। माँ, गलती हो गई। के गलती होगी? बुआ। हजार बार गलती करै सै। कोई बात ना देवर, मेरी ए गलती है, मन्नै देख्या कोनी आगे। बेटा। किमे गलती कोनी भाभी, ठा ले तू ये टोपी या। छाती में राध गेर राखी जम्मा, साची मैं न्यू कहूँ सूं इतनी भुखा दी। अरे उसनै कह दियो एक बार रेखा नै, कीड़ी तै का खुड़का कोनी और मिनटां में सामान आवैगा बण के नै। अर इसका गेल तो इतनी माथा पचाई सै, मेरा जी तो इसा करै सै टेटुआ दबा दूं इसका। बुआ, मन्नै सारा बेरा है कौन किसा है। घणी बड़ाई ना करै इसकी तू। ना मेरी छाती पे खड़ी रहे। बैठ जा रे बेटा। धो ले भाभी किमे। ना धोवै क्या ना है, न्यूए बणा ले। बेले आज बेरा है ना भाई, जमा साची कड़ा डंगा करम में धरी दी, छोरे की किस्मत फोड़ दी। मैं तो के बेरा कै दिन की सूं, मर जाऊंगी, कट जाएगी मेरी तो रांद। अच्छी बात कोनी। छोरा रोगा सारी उम्र। बुआ, अच्छी बात कोनी है। जो तो तेरे न्यू हो रही थी, रिश्ता करवा दो, रिश्ता करवा दो। इब रिश्ता करवा दिया तो तम इसनै ढंग से राखदे कोनी। अरे भाई, अरे राखण की भी कोई हद होया करै, चीज की कोई कमी ना, ओढ़ण पहरण की कोई कमी ना, मन को सब तै ज्यादा तो गिटाएगी, पहले सब तै खाण बैठेगी। अर वा दो रोटी तै फालतू रोटी कोनी खावै, अर सारा काम सफाई तै। अरे हाल देख। अगली का जाथर नहीं होना खाण का, तो कड़े तै खा लेगी, इसका जाथर सै ज्यां तै। ए रे घणी मेर ना ले, ठीक सै, इतनी बुआ के सिर पर धोले रे, या जो झूठ बोलै सै, अर या साची। बुआ, तन्नै इब के कहूँ मैं, तेरे घर में दो बहू सैं, दोनों ढंग से रखेगी ना, तो फायदा में रहोगी। बेटा, इस राम कहाणी नै तो छोड़ दे, our new बता दे, तेरी माँ का के ज्ञान सै? गोड्यां दर्द ठीक सै के, अक न्यू लंगड़ावै सै वा? ना बुआ, ये तो ठीक सै, रोहतक तै ल्याए थे दवाई। अच्छा रे भाई। हाँ। मेरे तो आप भाई, कदे सिर में दर्द होया था ना, कदे बीपी होया था ना, अर गोड्यां का तो काम ए कोन था। इब तो बैठ के उठूं सूं ना, तो भी हाड चटक चटक न्यू बोली जा सै। देख लिए बुआ, फिर 4-5 दिन में ल्याणी है दोबारा दवाई। आ जाइए तू, चल पड़ी छेती। क्यूकर लिकड़ूं इसा डंगर नै छोड़ के आड़ै? ठा देगी तू दलिया ढूंढ में, कोन्या काम की। फिर ये गोडे रह जाएंगे जमा, फिर भी ल्यावेगी दवाई। फिर न्यू करिए बेटा, गोडे तेरी माँ के दुखैं थे और गोडे मेरे दुखैं सैं, मन्नै तो आड़े पुचा दिए। आड़े ले लूंगी एक दो खुराक। चंपा, ले मैं प्या दूंगी इसती तो पाणी। ना बेबे, मैं तो आपे प्या दूंगी। फेर माँ कहवेगी, सारा काम वाए करै। आए, फिर के हो गया? माँ तै न्यू ए कह दिया करै, मन्नै तो कदे कुछ नहीं कही तेरे तै ही। बेबे, बेशक ना कहंदी हो, डांट तो सारी हाण सुणूं नी मैं। कितना ए काम कर ल्यो घर में, ओळ में तो फेर भी मिलेगी। कोई बात कोना चंपा, माँ का बड़ा दिमाग हो रहा है, काली ना मान्या कर उसकी बात की। बेबे, काली कोनी मानदी, मैं तो न्यू सोचूं, हर इंसान कोई ना कोई काम लाग्या रहवै, बेला बैठ्या रहवै नी तो लड़ाई दंगे होवै घर में। इसतै अच्छा काम ए करणा ठीक है। चंपा, तू तो ठीक कहवै बेबे, पर मन्नै तो अच्छा ना लागता। इब देख ले, माँ मेरे तै न्यू बोली, तन्नै घेर में कोनी जाणा, चंपा आप कर लेगी, पर फेर भी मेरा पेटा ना भरया, मैं आई ना तेरा काम करवाण ताईं। तो बेबे, मन्नै तो न्यू ए फील होवै है, कदे चंपा न्यू ना सोच जा अक या ए सिखाती होगी माँ ताईं। ना बेबे, मैं इसा क्यों सोचूंगी? अर सोचण तै के बणै, मैं आपे कर ल्यूंगी घेर का काम। तन्नै घरां रहण की कह्या नी माँ, तो घरां ही रह्या कर। ना चंपा, मैं फेर भी तेरी बड्डी भाणजी सी हूँ, जब तन्नै किमे दिक्कत शिकायत हो ना, तो तू मेरे तै बता दिए बेबे, मेरे तै गिला शिकवा मत ना राखिए, मन्नै कती तू अपणी छोटी जिसी लागै है। बेबे, तेरे तै के शिकायत करूंगी? मेरा धणी है, वो तो मेरी बात मानदा ही कोनी, तो तन्नै कह के के फायदा? कोई बात कोनी चंपा, मैं रही तेरी बात मानण आली। तू न्यू बता, तू भीतरले तै मेरे तै दुखी है? ना, इसी कोई बात कोनी। अर रही काम की बात, मैं कर आऊंगी, चाल घरां, ना दुखी हो तू। मैं गेल्यां लाग के करवा दूंगी, तू इन्नै पाणी प्या दे, मैं गोबर थाप दूं तन्नै। जे तेरी यही मर्जी है तो करवा दे, नाटूं मैं भी कोनी। ठीक सै। देख, या तो मेरे बारे में सोच लिया, फिर माँ हाथ धो के गेल्यां पड़ रही है, पी लिया के? या मोरी है कोनी बण के दे रे। या मोरी तो बेरा कोनी बणेगी कि ना बणेगी। ये ड्राम की शिकल देख ले एक बार, चार चार आंगल काई चढ़ रही है इसमें। क्यां में चढ़ गई? ड्राम का में, देख ना दिख दियो तो। अरे फिर तू धो ले रे। क्यां खातर धो ल्यूं? ये छोटनी बहू नै है ना, जमा भी धेला का भी लक्षण कोनी। बेरा नी इतनी बेसुरी कित तै आ गई या। ओ बेहूदी रांडे, तू तो सुर आली होगी दिनेश रे। मैं तो सूं ए सुर आली। फिर तू धो ले, तू सिखा दे। वाए बात की नोड़े, सिखा द्यो बस। सीप तो सिक्के पाडी कोनी है के या, लड़ाई करण में तो नंबर 1 है। माँ, ये सारी हाण जूत बजाए जाओ हो। यार, प्यार तै ही बतलांदे पा जाया करो। भाई, प्यार तो तेरी बहू छोड़े ना राख्या, के करां? भाई। कितने जा ले ओड़े, मेरे तो सौ पशु ही जा सै। कितनी देर ना रहूं चुप है। ये सोई ना तोड़ लेना आगे तै। जान है, फद्दू माणस। बाबू। हाँ भाई। न्यू था, नौकरी नाकरी के भतेरे फार्म भर लिए। और पेपर भी दिया यार। या एक नंबर तो रह जावां, हाँ, कोई पेपर लीक हो जाए है। अरे बाबू, और तो भर्ती के लायक मैं बच्या कोनी, उम्र लिकड़ गई। मैं सोचूं हूँ, 5 एक लाख रुपया प्रबंध कर दे, शहर में दुकान कर ल्यूं हूँ किराना की, और अपना कमा के खा लेंगे बाबू। ठीक सै बेटा, फिर या बात तो नू है, घरां तो है कोई नी, उन्नै फौजी नै पूछूंगा, अर किमे फौजी पै करवा दूंगा, किमे बाहर भीतर तै ठा के तन्नै दे दूंगा। क्यां तै पूछेगा फौजी नै? कोनी फौजी पै पीसे पासे, अर इसकी खातर तो जमा ए कोनी। क्यों, इसका के कसूर सै? फौजी लाग्या नै, जब वो रुपये ठा के दिए, जब तो यो कोनी बोल्या। वो सरकारी नौकरी लाग्या था, जिब पैसे दिए थे। अरे ये तो रांडी रंडवा नुए जा शहर में गुलछर्रे उड़ाण तई, नू पैसे कोनी। अरे बेहूदी लुगाई, गुलछर्रे उड़ाण कोनी जांदा, दुकान करे है। हाँ तो वो दुकान में भी ये पार्टी चालेंगी, दुकान में कोई ना उड़ै माल बेचे बैठ के। पार्टी क्यों चालेंगी? बेरा है ना मन्नै, फलाणा छोरा ओड़ै जा रहा है, चाल भाई ओड़ै चालां दुकान पे, बस खावेंगे पीवेंगे, उड़ावेंगे, नहीं फिर हम। माँ, किसी बात करण लाग रही है, के बात, मन्नै घर कानी कोनी दिखदा? ना भाई, कोनी दिखै है। ठीक सै, दुकान करनी हो तो गाम में नै चाल जा। घर में घणी ए जगह सै, ओड़ै कर ले, आड़ै काढ ले दुकान। इस रांड की सदा छोटी सोच रही। हाँ, हाँ। सदा। तेरी तो घणी बड़ी सोच होगी ना। अरे मेरी तो बड़ी सै, जब तो मैं तो बाळकां नै बाहर काढूं हूँ। हाँ, मन्नै बेरा किसा बाळकां नै बाहर काढै सै, अठन्नी ना देण दूं अर ना करण दूं छोरे तै बात, समझ गया? रपिये भी दूंगा और दुकान भी कराऊंगा, और तेरा फौजी नै करड़ा कर लिए। जिस पै रपिये लेके देवेगा ना, उसके घर नै जाके कह के आऊंगी, अगर थारे रपिये मर ज्या तो हम ही आगे ना पीछे, दोनों बाप बेटा नै पकड़ लियो। सुन गई होगी, के कही है मन्नै, कानां की डाट काढ लिए। हाँ, जा, जा, सुन गई, और तू ना हटाइए, मैं देख भी लूंगा। बाबू, रहने दे, मैं तो कोन्या करदा दुकान दुकान। ना बेटा, करदा क्यां तै कोनी, करे, और मैं तन्नै पीसे ल्या के दूंगा। बाबू, तू तो पीसे ल्या के दे देगा, ये दुकान खुलण तै पहलां ही रोणा पड़ गया, के यो काम कामयाब हो जाएगा? तेरी माँ नै सदा रोणा गेरया बेटा, चाहे किमे काम कर ले आप ही। अर तू उसकी दुकान की तसल्ली करे, अर पीसे मैं ल्याऊँ, तेरे ताऊ धोरै जाके आऊँ। बाबू, दुकान की तो तसल्ली है, दुकान में तो कोई रोळा कोनी, और जगह भी एक नंबर की है, बस स्टैंड के कति पीछे है। हाँ, इसा देख लिए, टोटा नहीं लाग जे बेटा बस। बाबू देख, काम है, और काम का रिस्क तो लेणा पड़ेगा। टोटा का नफा का तो बेरा ही कोनी बे। जे दुकानदारी आच्छी चाल जा ना, तो तहसीलदार नै माफ करेगी। बात तो ठीक है बेटा, ले मैं जाके आऊँ तेरे ताऊ धोरै, और तू कर ले किमे करै वो, ये कट्टा नै कर दिए एक बे, और दुकान पर जाके एक म्हैस की मोरी जरूर ले आइए। ठीक सै बाबू। मन्नै जे न्यू बेरा होंदा नी, थारे घर में आगे मेरी या बिरान माटी होगी, तो मैं ब्याह ही कोनी करांदी। एक बात बताऊं तन्नै, मन्नै भी कोनी बेरा था। क्यां का? कि भाई का ब्याह होए पाछै अर या भाभी घर में आए पाछै इस घर में इस तरह के फैसले होण लाग जांगे कि जो भाभी के हित में होगा वो बढ़िया रहेगा और नहीं तो नाजायज है। इब है ना, इस तरीका तै बात होण लाग रही है। ये वो भाई साहब तै कितने रुपये मांग लियो और उसको नौकरी लागण तै पहले कितने रुपये लाग रहे हैं, वो मन्नै बेरा और बाबू नै बेरा है, लेकिन उन पीसां के ऊपर तो माटी फिर गई। ये मन्नै खुद नै रुपया की जरूरत पड़ गई तो माँ गदड़ देने नाटण लाग रही है। कोई कोनी देवै तन्नै रुपये, सोचिए भी ना। तू के सोचै, तू दुकान कर लेगा? तन्नै इस घर में तो एक गिन्नी भी कोनी मिलै। बाबू की के चालै, सारी तो माँ की चालै, वा कोनी देण दे। कोई बात कोनी है, मन्नै किसे के पीसां भरोसे भी कोनी रहणा। खुद तै कमाऊंगा और खुद तै बिजनेस चालू करूंगा। इब एक काम कर ल्यूंगा, जब मेरी खुद की दुकान नहीं खुलेगी तो मैं किसी की दुकान पर काम तो कर सकूं हूँ। हाँ, दिहाड़ी तू कदे कर लिए, उसमें अड़चल किमे कोनी आवै, पर तेरा खुद का बिजनेस तेरी माँ कदे चालणे कोनी दे। किमे बात कोनी है, यो कर्मां का लेख होया करै है, अर कर्म भी खुद ए बणाए जा करै हैं, अर हमने ये कर्म खुद बणा रखे हैं। ठीक सै? हाँ, दिखै कोनी मन्नै, दोनों में दो पांत राखेगी, मेरे में भी और उसमें भी, और तेरे में भी और तेरे भाई में भी। कदे कोई काम आया होया उसकै? आज का टाइम में रिश्ते नाते सब झुकदे पलड़े के होया करै हैं। ठीक सै? जाणै कोई, इस घर में मैं कोई काम ही कोनी करदी। सब दिन कितना ही कर लियो, उसे पे माटी फेर देगी। किमे बात कोनी है, तू अपणा रोणा लेके बैठी है अर मैं अपणी समस्या नै लेके बैठ्या हूँ। जा कर ले अपणा काम। ठीक सै, तो मैं तो अपणा ए काम करूँ, तो मेरी बात याद राखिए। कोई बात कोनी है, सारे ही कर्म एक से कोनी होया करै। मेरा जिसा है, मैं उसमें खुश रहूँगा और दिन रात मेहनत करूँगा और आगे बढ़ूँगा। माँ, के करण लाग रही है? 24 घंटे बहाने, बहाने की भी कोई हद होया करै। लेके हाथ नै बैठ गई, मेरा हाथ दुखै सै। माँ, दुखै जदे कहंदी होगी, नी मन्नै शौक चढ़ रहे। माँ, के हरकत करण लाग रही है तू ये? कोई बाहर का देखेगा तो के सोचेगा, अक बड्डी बहू लाग के करवाण लाग गई इसके गेले ये अत्याचार। मन्ने ना दिखती बेटी, मेरी माथा में की फूट रही है? तो अगली का दर्द है माँ, खामखा इसके हाथ नै मत छोड़न लाग रही। तन्ने कोनी बेरा बेटी, या भर रही है बहाने, मैं जाणू इसकी औकात नै। माँ, तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, एक बार तेरे बेटे नै ओड़ै रहण का ठिकाणा बणा लेण दे, मन्ने लिकड़ जाण दे आड़े तै, फेर चाहे तू इसनै फांसी तोड़ लिए। जै तन्ने किमे काम बताणा तो तू मेरे तै बता, मैं करूंगी, इसनै दुखी कोनी होण दूंगा मेरे रहते रह। बेबे, रहण दे, क्यों कहण लाग रही है? के काम करना माँ, इब कर दूंगी। हाँ, इब तो तै धरती नै मोधी मार देगी। रहण दे, जै तन्ने इतना ही काम करणा होंदा ना, पंखा कै तळै कोनी सोंदी तू, दोनों हाथ पसार के। जब के बात होगी माँ, क्यों सुणाण लाग रही है? जब मैं कहण तै लाग रही, बेटी, मेरा किम्मे ना घस्सै, मैं कर ल्यूंगी। सुण मेरी बात, तन्ने किते ना जाणा, तू इसे घर में रहवेगी, ठीक सै? मैं इसकी रग रग तै वाकिफ हूँ। के सोच रही है, ये फंड भी भरया करै सै। यो भोळा है ना चेहरा, मेरे आगे मत ल्याया कर। माँ, सारी जाणू मैं तेरी। गोली ली थी सच्ची में। झूठ कोनी बोलदी। अच्छा, जमा ए कटे पड़े हैं के हाथ? के लग गया था इसे? ए माँ, कटे पड़न की कौन सी बात होगी? अगली का दर्द सै, खामखा दुखी करण लाग रही, दूर होए। मैं न्यू कहूँ रेखा, इतनी सिर पे ना चढ़ावे। सिर पे चढ़ाण की बात ना माँ, तू घणा अत्याचार करण लाग रही है इसकी गेल्यां, अर मेरे कती बर्दाश्त नहीं हो रहा। लोग तो न्यू कह देंगे, बड्डी बहू धोरै सब किमे सै, वा भड़का रही है सासू नै, हैं? गरीब का गेल्यां अत्याचार करण लाग रही तू। रेखा, तेरे तै पहली आई थी बेटा, तेरे तै पहली खाणा सीख्या है, मन्ने न्यू बेरा कौन सही है अर कौन गलत सै। हाँ, तो कोई बात कोनी माँ, बेरा होगा तन्ने मेरे तै फालतू, पर ये फिलहाल जो मन्ने लागे है, वो गलत लागे है। देख रेखा, तू बीच में नहीं आओगी तो बेटी बहुत फायदे में रहेगी। ना, मन्ने तो बीच में आणा पड़ेगा, चाल ए भीतर। मैं न्यू कहूँ रेखा, मेर ना लेवे इसकी, मेर लेण जोगी नहीं है या। कोन्या माने, बेरा कोनी कौन सी घुट्टी दे दी इसने। बाबू, वो जो अपणा गाम आळा चेयरमैन था ना, इब यो उस कमेटी का चेयरमैन बण रह्या है, जड़ै अपन दुकान कर रखी है। इसतै अगर बात कर लें ना, किराए में भी फायदा हो जाएगा। बेटा, यो किसा मानै था? यो तो बहुत पुराणे टेम का डाकू है। इसकै धोरै जाणा अर कुआड़ में हाथ देणा बराबर है, आंगली कटुआवां हैं जांदी हैं। देख ले बाबू, मन्ने तो जाए मारी जिक्रा करया था, मैं बाबू जाया होगा, बड्डा छोटा का तो फर्क ही हो है। जे मैं बात करूंगा उस तै, तो न्यू सोचेगा, अक भाई छोरा है घणा बड्डा बन गया, बाबू तो जीते जी मार दिया। बाप धोरै भरोसे लगा लगा के चढ़ा दिया होगा चौगरदे तै कर्जा। घर कानी भी ध्यान दे ल्यो, रसोई में भी चीनी पत्ती खत्म हो रही सै, और कोई ल्याके देगा के? अरे फिर आ जाएगी चीनी पत्ती। कद आ जाएगी? घर में कोई बटेऊ आ जाएगा, उसकै आगे भाजदे हांडोगे के? अक इब हम पत्ती ल्यावां अर चीनी ल्यावां सां। आज जै मीडिया होगी, क्यों गाल में जलूस काढ रही है? सै तन्ने ध्यान है घर कानी? फिर बतावेगी जब बेरा पटेगा। हांडै किसे की खातर है, लोगां के तलवे चाटता। आज मन्ने 20 दे द्यो, आज मन्ने 10 दे द्यो। रे बेहूदी रांड, के और किसे खातर हांडू हूँ? अपणी औलाद खातर हांडदा हूँगा। जै अपणा हुंदा ना, उस छोरे की ढाल नौकरी लाग के दिखावे रे, इस बहू के पल्ले का बंध के कोनी हांडे रे। तन्ने सदा उल्टी बात चाहिए। जा, मैं अपणा आप करा दूंगा। और चीनी पत्ती जो किमे रसोई का सिमट रहा ना, जा मैं अपणा आप मंगवा दूंगा। घर ले ले अपणा, अच्छी भलाई आए है। कद ल्या देगा? मेरे तो चाह पीण की मन मारी सै, इब्बे होणी चाहिए। तेरै जहर खाण की कोनी आंदी मन में? कोनी आंदी। खा ले। तै खा ले। एक सल्फास की डब्बी ल्या दूंगा। वा तन्ने जरूरत सै, मन्ने जरूरत नहीं है उसकी। रे तू बिक जा नी डोग्या में, वो लकड़ा की करया। मैं न्यू कहूँ दिन काट ले अपणे सोहणी ढाल। दिन काट ले। बाबू, यो बात बात पे टोंट मारै है माँ, ये अच्छी बात तो है कोनी। बेटा, इस रांड की इसी आदत सै, अर घणी इसकी ना सुणे, तू तेरा काम करी जा बस। बाबू, मेरी माँ नै घर में इसा माहौल पैदा कर रखा है, जो आपसरी में कद्दे भी ठीक कोनी होवै है। बेटा, बेरा है मन्ने इसका तो, या मरणा मर जेगी, फिर इसकी आदत जावै कोनी। अरे बेटा, एक बात और बताऊं, थाम दोनों भाई मन मिला के रहियो, अर ये मन मिला के बहू रहवेंगी, अर कट जेगा टेम, या रांड तो 2-4 साल की रह रही है, मर जेगी, कटेगी, रहन दे। अर मैं जाके आऊंगा उसकै धोरै, जा संभाल ले तू तेरा काम। ठीक सै बाबू। हाँ, अर वो सामान ल्या दिए, अर 2 किलो तमाखू ल्याइए आंदा। तेरा कोनी रांड 24 घंटे बालकां दिमाग खराब राखै है। यो कुकर टूट गया। किस तरह धोवेगी? यो नहीं टूट गया, तन्ने शर्म कोनी आंदी? तेरे बाप को तो ले आई थी के? रेखा की ले आई ओड़ी मशीन थी, तन्ने पट दे ही ढकणा तोड़ दिया। माँ, यो सूखा पड़या था, थोड़ी सी दाब में टूट गया। मेरी क्या गलती है इसमें? ना, तेरी कोई गलती कोनी होंदी, गलती सारी म्हारी सै जो तन्ने आड़ै लिया है हमें। और तू न्यू बता मन्ने, तू मानना कि कोनी मानना है? हैं? मेरा जी तो ऐसा करे तन्ने जाड़ तळै दे के चाब दूं। माँ, सारी हाण मारे जाओ तू। फिर तू काम क्यों करया करे बुआ इसे? मैं तो इसे काम कोनी करना चाहूँ, आप ही हो जाए। फिर न्यू के म्हारा हाथ तो कोनी होता। तम करते तो कोनी इतना काम। ना, मैं तो काम कोनी करती, मैं तो तड़के कुर्सी लेके बैठूं और सांझ हो जाए है, है ना? और तू ए टूट रही है, तू ए टूट रही है, तू ए टूट रही है। चल निकल जा इस घर तै। माँ, माँ, मैं कोनी जांदी। खड़ी हो ले, अरे मन को खड़ी हो ले। ना पिटा मेरे हाथ तै। मैं कोनी जांदी किते, मैं तेरा जाना पड़ेगा। कित जाऊंगी? म्हारा लेखा, चाहे तू कुएं में पड़ जा, झेरा में लिकड़ जा, हमने कोई मतलब कोनी। माँ, मैं इस घर ने छोड़ के किते कोनी जाऊं, बेशक मार दे मने। देख ले, मेरा ही मुंह काला करवाओगी बोही। मर जा, मर जा, किते कट जा राम तेरी। माँ, हाथ जोड़ूं। मैं न्यू कहूं सूं, लिकड़ जा बस तू आड़े तै। ना माँ, मैं न्यू कहूं चली जा। हाँ, के करण लाग रही है? सही करण लाग रही हूँ मैं, तू करण दे ना, बीच में आया कर मेरे। क्यों, क्या गलती कर दी इसने? मशीन का डग तोड़ दिया। हाँ तो के बात होगी, मशीन मेरी है ना, तोड़न दे, चाहे कती तोड़ ले बेबे, कोई दिक्कत वाली बात मन्ने कोनी तोड़या, आपे टूट गया। जाने उसका कौन इंसान नुकसान करेगा? मैं न्यू कहूं रेखा, समझ ले बात ने, क्यां तै तू जमा इसका पीछा पड़ रही है के? के मेरे लेण आ रही है, मेरे लेण की नहीं है लुगाई? क्यां ती कोनी माँ, के कमी है इसमें, के कोन्या करती है, के इसने उत्पना कर दिया इसा? बार बार नुकसान, नुकसान की घड़ी है या। तो इंसान ना तो होया करे गलती, नुकसान हो भी। माँ, के करण लाग रही है? सही करण लाग रही हूँ मैं। अरे इसने मैं काट के छोड़ूंगा, रहण ना दूं। क्यां ती कोनी रहण देवे? के बात बेबे? इसका भी घर सै, या भी बहू सै इस घर की। क्यों ना समझती बेटी, लग जाण दे इसका धक्के ना, सारी उम्र आप ही ना सिमा सिमा के भराणे पड़ेंगे इस ते गाबा। किसी बात कहण लाग रही है माँ तू, सारा तो घर का काम करण लाग रही, अपने घर ते पहरेगी, दूसरा कौन पहरा देगा? ऊं भी आप ही न्यू नहीं सोचते, अक गरीब घर की बेटी है, ले इसती दो सूट दे द्यां, या भी गरीब घर की है और अपने घर की बहू। गरीब कोनी वा, लूचपणा सै। और कटण दे रांद, जाण दे, कटगी रांद। कटगी रांद कोनी माँ, के बेरा के सोच लेगी। अर म्हारे सिर पर आलम आओगा, अच्छी बात कोनी माँ। किम्मे आलम कोनी आवे, गई है ना आप, किम्मे मैं सोच लूंगा। के सोच लेगी माँ, मेरे सिर भांडा फूटेगा। किम्मे भांडा ना फूटे, मैं बैठी हूँ नहीं बे। तू कुछ ना बैठी माँ, और ना तू कुछ समझती इन बातां ने। छोटी बात कोनी आ, बहुत बड़ी बात है। और तन्ने तो दोनों बहू एक जैसी राखणी चाहिए, इसी ए मैं अर इसी ए वा। ये भाई सारी ईंट नून नून खंडदी फरे हैं, मिस्त्री आज नहीं। बाबू, मन्ने कोई बात करनी है थारे ते। हाँ, हाँ बेटी, बता, क्या बात करनी है? बाबू, माँ ने आज फिर मारे, बिना ए काम, बिना ए बात। मारे? हाँ। क्यों? बस वो थोड़ा सा ढक्कन टूट रहा था मशीन का, मेरी ए गलती काढ़ दे हर काम में। मैं के करूँ बाबू, रोज की रोज मार खाए तो कोनी जावे। कोई बात कोनी बेटी, आज ले, आज करूँगा उसका इलाज मैं। बाबू, लड़ाई तो करियो ना, बस माँ ने समझा दियो, मेरा मारे नी गी। कोनी मारेगी बेटी, और मारेगी के? वो आज इस घर में रहेगी ना, तो जब्बे मारेगी तेरे। बाबू, इसा कोई काम ना करियो, रहना तो इसे घर में है, बस जाके समझा दियो। बेटी, उसका घणा हाथ लिकड़ गया रांड का, और मन्ने उसका इलाज करना पड़ेगा। ना सोच करे तू, रोवे ना, ले मैं देखूंगा। चल, आज तू मन्ने बता दे, तू के चाहवे है? तन्ने इस बहू के धक्के क्यां तै मारे हैं? ये धक्के पहली मार दिए तो बहुत ठीक रहे रे, या धक्के खाण जोगी सै। धक्के खाण का लायक क्यों हमें माँ? के बात है? या नाजायज बढ़ रही इस घर में, ब्याह के ल्या रखी है। मैं न्यू कहूं सूं, फालतू ना बोले, रांड का गुलाम है। नू ना ले। तन्ने तो नाश कर रखा है, हमरा ले लेके ने। तू एक काम का कोनी। अरे कर दिया? हैं? अरे ये बिरानी की तो मेर लेण लाग रहा, तो जामण आली किमे कोनी। अच्छा, तो फिर माँ, के जा गलत मेर लेण लाग रहा, जायज मेर लेवा अगला। ब्याह यार इसका। जिब्बे तो कहण लाग रही हूँ, अक तू मेरा जामेड़ा कोनी, के बेरा कड़े नून का बदला में ल्यायोड़ा है। हाँ, तो वो तो तन्ने बेरा होगा माँ, मन्ने कोन बेरा। वो तेरा बाप ने बेरा, मन्ने ना बेरा। और फालतू ना बोल जी, बस बता दिया ले। आज का दिया। पाछे इसते किमे नहीं कह देगी, ठीक सै, या इसे घर में रहोगी, तू मारिए धक्के काला है। अच्छा, तै बोलण लाग रहा है? और कौन बोलेगा? वाह भाई वाह। देख, यो बोल रहा है, और इस चोंच ने बंद कर ले, नहीं तो आखिरी में तेरे धक्के लागेंगे। शर्म आनी चाहिए। मेरे क्यों धक्के लागेंगे? लागेंगे। धक्के बदले धक्के में लिया करे या सोच। देख ले माँ, तेरा बेटा तेरा स्यामी हो रहा है, और क्यों हो रहा है? अपनी इज्जत अपने हाथां खोण लाग रही है, इसमें किसी की भी गलती कोन्या। अरे माँ, इसा मन्ने के खोट कर रखे है? तू तो बोलो ही मत। पसंद कोनी करती तू मन्ने। एक गरीबी तो है माँ या, और तो कोई कमी कोनी इसमें। सारे कान खोल के सुन ल्यो, के तो इस घर में या रहेगी, के मैं रहूंगी। तो ठीक सै, तो इस घर तै लिकड़ जा, बुढ़ापा में तलाक मैं दूंगा, और बोहड़ की इस घर की देहली पे पां ना टेक दिए। पिस्तावेगा, ढकणे में चून घाल के घर घर हांडेगा न्यू, मेरी दो रोटी सेक दो, मैं भूखा मरूं सूं। मेरे आगे सै तेरी आजादी, छुटकारिया तो चालै है ना, मैं बैठी हूँ जिब। अरे मैं पछता तो इब भी रहा हूँ, तू एक का नहीं तो दूसरे छोरे का ढूंढ उजाड़ेगी पक्का। इस तै पहले है ना, तेरी कोई जरूरत कोनी, आड़े तै लिकड़ जाएगी तो अच्छी रहेगी। बहुत सही। हाँ। हाँ, तो या गई फिर। बाबू, किसी बात करो। ठीक सै बेटी, इसने जाण दे। ना। बाबू, म्हामें चले जावां किते भाई। ताम ही क्यों जाओगे? थारे खातर तो ये मंडेले बनाए, अरे थारे खातर हाड काले करे, और ताम ही लिकड़ जाओगे। ना तो फिर बाबू। के रहेगा? माँ, देख। कोनी रहना मन्ने। मैं चली रे जाऊंगी। लुगाई के पल्ले, कैसा है? मैं चली चुप है। जाऊंगी। तन्ने तो नाश कर रख्या यो। अरे तू जा, नाश कर रख्या है। बाबू, ले आओ नी मना के माँ ने। किमे जरूरत कोनी बेटी लेण की। चंपा, तन्ने कती भी फील करण की जरूरत नहीं है। तू अपनी जगह पर कती सौ की सौ सै। कमी माँ में है। माँ ने जब अपनी गलती का एहसास होगा ना, अपने आप आ जाएगी। बेबे, माँ आओ चाहे ना आओ, मेरे कारण बुढ़ापा में तलाक हो गया। तेरे कारण कोन्या होया चंपा, माँ की खुद की गलती थी जिसके कारण यो तलाक हुआ। अरे ना बेटी, जो असली माँ होगी ना, वा बहू में अर बाळकां में कदे दुबात नहीं करेगी। वा थी झुकदा पलड़ा की, और वा इसे इन्हें लक्षणां का कारण है। अर भाई, न्यू कहा करें, झुकदा पलड़ा आला माणस किसे का कोनी होया करदा। वो तो भाई जितोड़ भी वजन दिखेगा ना, उन्ने कूजेगा। तो भाई, तम अपनी भी नीति ने सुधारो, या मत सोचो कि एक बाळक तो सरकारी नौकरी लाग रहा है, दूसरा घर में हांडै है या फिर प्राइवेट कर रहा है, तो इसकी तनख्वाह कम है, इसका कोई रोजगार नहीं है। और आजकल तो यो ही हो रहा है, जुणसे बाळक का बत्ती ब्योंत होगा, माँ बाप उससे कानी ज्यादा झुके हैं, हाँ। जो कि गलत है, बल्कि गरीब कानी झुकना चाहिए भाई, उसने भी थोड़ा बहुत सहारा मिला। तो भाई, जाम्या तो हमने था, पाल्या तो हमने था, वो तो न्यू तो है कोनी भाई, एकदम ऊपर तै पड़ गया था, और नाजायज ने तम पाले रहे हो। तो भाई, इस बात पर अमल करियो और या स्टोरी किसी लगी कमेंट के द्वारा जरूर बताइयो। चैनल सब्सक्राइब कर दियो, वीडियो ने कर दियो शेयर और प्यारे प्यारे कर दियो कमेंट। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।